तो सबन के जोहार, मोर नाम गालबिस टपनो और आज हमनी मार्गेटा डिंग नदी आज पहुँची और एखन हमनी आगे के नज़र देखाबो कैसे डिंग नदी नामबो। एज हमर डिंग नदी के बैकग्राउंड नजराटा देखा कैसे ना है इतना सुंदर। और आज हमनी यहाँ डिंग नदी मछली धरे गए, ओ मछली भी डूबा में मछली धरबो कैसे धरे ना कैसे ना उठा आगे संगे है ईमान भाई मन। ये के ब्रिजेट धनवार जे कि पेंगरी बनम लाइन के लगे और ये के जॉन उड़िया जे कि मार्गेटा मकुम के लगे रह के जे ईमान हमनी के सपोर्ट करबेन और संग करबेन जे कैसे मछली धरना वो सब बताबेन। एखन हम नजर नामत ही जे डिंग नदी बहुत गड़ा दिखा है रास्ताटा तो छंदरा के गिरे एक रकम भी है कैसे नाम ना ढालू सिस्टम पहाड़ सिस्टम जगह है। और हमने ये डिंग नदी ऑलरेडी पहुंच चुकी बालू गधा में ही और जाते ही और लाहे से हमें देखबो और आगे के नज़ारा। तो हमने यहाँ देखो थी जो मछुआ मछली धर के आवत हैं और प्लॉटिंग में मछली धरे हैं। तो रावरे कैसे धरे ना कैसे नहीं उटा आगे नजरा देख पा एखन हमने देखो थी डूबा माछ धरे कही तो कैसे धरे ना कैसे नहीं हम दर एखन ए बाइडोट हमने के बताई जे कैसे धरे ना मछली ए डिंग नदी में कसते। रावरे मन के सबके मर्द के से जोहार। मैं आज के मछली फंसा के मैं फंदाटा देखा तो फर्स्ट स्टार्टिंग में हमने के यहाँ चावल के जनता हमने के आदिवासी सब जाने ना मेरा बोले ना हानिया चिप के पीछे उठा के यहाँ ढुकाए खोला तो उठा हमने एखन ढुकाबोई तो इटा हमने ढुकाए दिली यहाँ एखन हमने इके पानी के भीतर में लगाए देबा और 10 मिनट पीछे हमने देखे कब मछली फांसत हन कि नहीं तो आवा देखे परबा किरकम लगाए ना। पानी के ऐसे हिला देबा मेरा के झुलाई के थोड़ा बालू के गाड़ा छोड़ के खाली थोड़ा ध्यान रखबा मैंने बीच में बाटी के भीतर में खाली बालू ढुके के नहीं देबा लगा एक समय थोड़ा लाहे से। तो हमने एखन हो गए फाइनली लगा तो 10 मिनट पीछे आबो मछली यहाँ फांसत कि नहीं। एखन फाइनली 10 मिनट हो गए 10-15 मिनट हो गए। तो एखन हमने देखबो जे कौन आगे बाटी तुपाए रही वो बाटे मछली आए ना नहीं। तो एखन हमने मछली देखे जाती तो एखन हमने मछली ठीक 10-15 मिनट के बाद आली। तो एखन ओहे एक बार बा मछली फंसा गिटाए हमने के आइडिया कैसा है मछली तो पूरा फंस जाए तो मछली थोड़ा देख लेबो। ए बाप रे इतना मछली आ जाए तो हमने मुसड़ा खोल के भी देखे करबो बाहर में। बाप रे इतना मछली देखा देखा एक के बार में ऐसे 10-15 मिनट बाद में ऐसे हर एक 10 मिनट बाद में ऐसे मछली अभी देखो थी। तो तहनी भी इटा ट्राई करे पारबा तहनी दिखे नाला पोखरी नदी गेला है होले इरकम करके तहनी मछली फंसाए पारबा। तो फाइनली हमने के मिले देखे के मिले जे कैसे मछली धरे ना ए डिंग नदी में जे कि मार्केटा डिंग नदी में मछली धरे ना उठा हमने सीख पाली। ए जे हमने मछुआ बाटी सब आए रही मछुआ धरे जे डूबा माछ कैसे धरे ना कैसे नहीं उठा देखे के रही। और ए जे हम डूबा गिला देखा एक पार थी अंदर ए जे अंदर डूबा गिला थोड़ा खोल के दिखा दे डूबाटा कैसे डूबा आन रही और कैसे मछली पाली ऐसे डूबा और ऐसे घर जाते वापस डूबा मछली धरे का रही। तो बहुत सुंदर नज़ारा हमने डिंग नदी के देख पाती दे मैं चारों इसको देखा तो और ये हमदर ग्रुप गिला मछली धरे का रही उगमान देख पाती।